किस्मत में जब कौनो है नहीं खेपारी तो साला कौना खाती 14 फरवरी। किस्मत में जब कौनो है नहीं खेपारी तो साला काहे खाती 14 फरवरी। अयो तने ना आई बाकी बा भेट दे चॉकलेट दे कोरा में धके लपेट दे रेट दे वेट दे डेट दे ओहू में झूठ सच फेट दे आ धरा से जब बछरंगल वाला त कह से दू चार बेच दे। जवाना के परता पसंद हमरा लुक रे पहले सुबह बाबा पहिले से बुक